अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। अल्हम्दुलिल्लाहि वहदह वस्सलातु वस्सलामु अला मन ला नबिय्य बअद व बाद। क़ाल अल्लाहु जल्ल व अला रब्बना आतिना फिद दुनिया हसनह व फिल आखिरति हसनह व क़िना अज़ाबन नार। हिकमत कुरान किस यथ शुरहमिस क़िस्तस अंदर करो सूरतुल बक़रा किस आयत नंबर 72 अकिस अंदर वारियत यथ जुमलस मुतअल्लिक़ात यु जन दुआ या जुमल छु यथ अंदर अल्लाह ताला छु ऐसे हेचनावान के सासो तमिस मांगान रब्बना ऐसाने परवरदिगार आतिना अस्कर आता फिद दुनिया दुनिया संदर हसना रुसर व फिल आखिरह बे आखरत संदर हसना रुसर वक़िना बे बचाव से अज़ाब नार नार के अज़ाब निश। गो ये आयत करीम अंदर दुआ हेचनावन आय हेचनो रब्बुल आलमीन यस ऐसे दुआ मांगुन छो तेम हेचनो गस तस मांगन दुनिया अंदर ते रुसर आखरत अंदर ते रुसर बे गस तमिस मांगन नारी जहन्नम की अज़ाब निशन नजात। अल्लाह ताला करें ऐसे दुनिया व आखरत अंदर रुसर आता बेदीन ऐसे नारी जहन्नम की अज़ाब निशन नजात। अमे आयत करीमा के अमे हिस्सो सही मफहूम समझन खतर जरूरत गो अम कि सियाक सबाकस कुन फरमा रब लैसा अलैकुम जुनाहुन अम तब्तगु फज़लन मिन रब्बिकुम। हज किस दिमनस में फरमा कि यह तह कह परवाह कि तुम करो पन्नस परवरदिगार सुंद फजल यानी माल हलाल तलाश। फ़ैदा अफलतुम मिन अराफातिन पास ये तुम गो अल्लाह ताला यथ आयत करीमा किस आयत नंबर 198 अमकिस आगाज़स मज इजाजत कि अगर हज मनासिक तुम पूर करव अब अगर तुम मतलब कह तिजारत कम करो सह तह जायज़ मगर सत फरमा फ़ैदा अफलतुम मिन अराफातिन बस तुम अराफात पे फ़ज़्कुरुल्लाह इंदल मशअरिल हराम मशअर हरामस निश अल्लाह ताला याद करान यानी ज़्यादा खुद ज़्यादा याद वज़्कुरूहु कमा हदाकुम बे करियोन सु याद इत पट कि तम तुह हिदायत दुत वइन कुन्तुम मिन क़ब्लिहि लमिन अद्दाल्लीन यल्कि जन तुह अम ब्रोट गुमराह अंदर सुम्मा अफ़ीदु मिन हैसु अफ़ाद अन्नास अम पत नीरू यपर कि नथन कि लोग पकान नेरान यवान वस्तगफिरुल्लाह बे मंगो अल्लाह ताला मगफिरत इन्नल्लाह गफूरुर रहीम बेशक अल्लाह ताला सठा मगफिरत करन वोल तो रहम करन वोल। गो नसन रब फरमावा ये कि हजस सतन मनासिकन सत अगर कह तिजारत मामला सपदे तथ दुत अल्लाह ताला इजाजत मगर सत फरमोन कि अल्लाह ताला रोजन कसरत सान याद करान बे रोजो अल्लाह ताला मगफिरत मंगान। फ़ैदा क़ज़यतुम मनासिककुम वयल तुम हज के मनासिक मुकम्मल करव फ़ज़्कुरुल्लाह कज़िक्रिकुम आबाअकुम बस करून अल्लाह ताला याद इत पे कि तुहद आबा याद करान। यह माना ब्याक माना ये कि ये पे आबा वजदाद याद करान अब अशद जिक्र या तम खुद सख्त याद यानी ज्यादा खुद ज्यादा याद। अब पत फरमा रब फमिन अन्नास मन यक़ूलु लोकन अंदर कह तम वनान रब्बना आतिना फिद दुनिया ए रब अज़ दुनिया अंदर वमा लहु फिल आखिरति मिन खलाक ये कि जन हाल कि तिहद खतर आखरत अंदर कहन हिस्स। युद अख बोड़ बार वजह सिर्फ आसान मंगान दुनिया दुनिया दुनिया। वमिनहुम मन यक़ूल अम पत रब फरमा वन लूकन अंदर कह लोग तम यम वनान रब्बना आतिना फिद दुनिया हसना ए सानि परवरदिगार अस कर दुनिया अंदर अता रुसर व फिल आखिरति हसना कर अस आखरत अंदर रुसर अता वक़िना अज़ाब नार बे बचाव से नार के अज़ाब निश। गो गोड जमात यम सिर्फ दुनिया किस बारस मज मंगान रब फरमावान तिहुद अख बोड़ बार तावन यह कि तिमन रूद न आखरतस खतर कहें यह कैसा तम दुनिया मज मंगान तिमन मेल कि ना सह ब्या मामल मगर फिलहाल गो यह कि तिमन गो आखरत अथ यह जन सारे खुद बोड़ तावन तो नुकसान। अब फरमा तिमन लूकन तारीफ यम रब्बस दुनिया अंदर ते रुसर मंगान आखरतस अंदर ते रुसर मंगान आखरतस खतर ते रुसर मंगान बेस मंगान कि अस दे नारी जहन्नम निशन नजात। और फरमा उलाइका लहुम नसीबुम मिम्मा कसबु यमनी खतर तमे अंदर हिस्से कैसा तमो कमो वल्लाहु सरीउल हिसाब अल्लाह ताला तेज हिसाब हेन वोल। यात आयत करीमा किस मामलस मस इब्न अब्बास रज़ियल्लाहु अन्हु फरमा कान कौम मिन अल-अअराब यजीऊन इला अल-मौक़िफ़ दूर दराज बस्तियों पे बाज लोग यवान मौक़िफ़स निशन
तो यानी आरफात फ़यक़ूलून अति तम दुआ करान अल्लाहुम्मा अजअलहु आमा गैस, ऐ अल्लाह ये वरी बनाव सानि खतर बारिश हुंद वरी, व आमा खस बे खुशहाली हुंद वरी, व आमा विलादिन हसन बे औलाद रितन औलादन हुंद जनमुक वरी, ला यज़कुरून मिन अम्रिल आखिरति शैआ, आखिरतिच कथा ٲسۍ नہٕ تِم کِہیٖنۍ تہِ کران. فأنزل الله فيهم أم بذكر الله تعالى دين خاطر نازل فمن الناس من يقول ربنا آتنا في الدنيا وما له في الآخرة من خلاق. مجاهد رحمة الله عليه فرمان ربنا آتنا في الدنيا يعني نصرا ورزقا ولا يسأل لآخرته شيئا. فرمان تِم ٲسۍ دَپان دُنیاہَس منٛز اَسہِ دِ مدد اَسہِ دِ رِزق مگر آخرتس خٲطرٕ ٲسۍ نہٕ تِم کِہیٖنۍ منٛگان. تہٕ أسۍ چھِ وٕچھان یتھ زمانس منٛز تہِ واریاہ لوٗکھ تِم یِم زن مطلب ییٚلہِ تِمن سوالُک معاملہٕ یِوان چھُ تِم چھِ ونان اَسہِ حظ کٔرۍزیو دُعا، اَسہِ حظ گوٚژھ یہِ میلُن دُنیاہس منٛز، اَسہِ حظ گوٚژھ ہُہ میلُن دُنیاہس منٛز. یہِ منٛگُن چھُ رُت انشاءاللہ ییٚلہِ تہِ رُت آسہِ، مگر سۭتۍ سۭتۍ چھِ انسانس گژھِ دُنیا کھۄتہٕ زیادٕ آخرتٕچ فِکر آسٕنۍ. تِکیٛازِ اللہُمَّ لا عیش الا عیش الآخرہ، حدیث مُبارکس منٛز یِتھ پٲٹھۍ آو کہِ زندگی چھےٚ سۄ یۄس آخرتٕچ زندگی آسہِ. حقیٖقی کامیاب تہِ چھُ سُہ یُس آخرتُک کامیاب چھُ، اگرچہِ دُنیاہس انٛدر تٔمِس بسا اوقات مُشکلات تہِ آسان. یِتھٕے پٲٹھۍ چھُ حقیٖقی یُس زن آسُن چھُ سُہ چھُ آخرتُک آسُن یُس زن بے حد و عدد آسہِ تہٕ بیٚیہِ یُس زن ہمیشہٕ تہٕ پایدار آسہِ. صحیح مسلمس اندر چھُ حدیث مبارک انس بن مالک رضی اللہ عنہ کران بیان کہ رسول اکرم صلی اللہ علیہ وسلم آے اکہِ وِزِ أکِس شخصس خبرِ یُس زن مطلب یتھ أسۍ ونان چھِ سُہ ہوٚکھمُت اوس، سُہ اوس اکھ جانور ہیوٗ پٔرِندٕ ہیوٗ بنیومُت. تہٕ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم پرُژھ تٔمِس شخصس هل كنت تدعو بشيء او تسأله اياه، کیٛاہ تُہۍ ٲسوٕ کانٛہہ دعا کران، کانٛہہ مطلب منگان کینٛہہ؟ تٔمۍ دوٚپ اہن حظ بہٕ حظ اوسُس منگان. فرموس کیٛاہ؟ دوٚپُن بہٕ حظ اوسُس دپان اللہُمَّ ما كنت معاقبي به في الآخرة فعجله لي في الدنيا. اے اللہ یہ کینٛژھا ژٕ آخرتس منٛز مےٚ عذاب دِنہٕ وول چھُ سُہ دِ مےٚ دُنیاہس انٛدر جلد سے جلد. حالانکہِ تُہۍ وٕچھِو یہِ چھُ أکِس صحابی سُنٛد دُعا، مگر رسول اکرم صلی اللہ علیہ وسلم ییٚمہِ ساتہٕ بوٗز گۄڈنٮ۪تھ چھِ تران فِکرِ کہِ أمِس صحابیس أمِس اوس آخرتس پٮ۪ٹھ ایٖمان، امہِ پتہٕ چھُس تران فِکرِ کہِ أمِس اوس ڈر آخرت کہِ عذابُک، امہِ پتہٕ چھُ تران فِکرِ کہِ یہِ آخرتس خٲطرٕ سہوٗلیت پٲدٕ کرنہٕ خٲطرٕ اوس أمۍ سُنٛد یہِ اِجتِہاد کہِ مےٚ اگر دُنیاہسٕے انٛدر سختی میلہِ ہا تہٕ بہٕ گژھٕ ہا آخرت کہِ عذابہٕ نِش آزاد، یہِ ٲس میانہِ خٲطرٕ بٔڑ کامیٲبی. مگر یہِ سورُے ییٚلہِ بوٗز رسول اکرم صلی اللہ علیہ وسلم تِمو فرمو سبحان اللہ، اللہ تعالیٰ چھُ پاک، لا تُطیٖقُہ او لا تستطیعُہ. فرموس ژےٚ کتہِ چھے یہِ طاقت، ژےٚ کتہِ چھُے یہِ استطاعت؟ افلا قلت، کیٛازِ اوسُکھ نہٕ ژٕ ونان دُعا اللہُمَّ آتِنا فی الدُنیا حسنہ، اے اللہ مےٚ کر عطا دُنیاہس انٛدر رٕژر، وفی الآخرتِ حسنہ، بیٚیہِ آخرتس انٛدر رٕژر، وقِنا عذاب النار، بیٚیہِ بچاو مےٚ نارٕکہِ عذاب نِش. راوی کران بیان فدعا اللہ لہ فشفا، راوی کران بیان کہ تٔمۍ مونگ اللہ تعالیٰ یِتھٕے پٲٹھۍ دُعا تہٕ اللہ تعالیٰ ہن دیُت تٔمِس شخصس شفا. اللہ تعالیٰ دِیِن تمام مُسلمان بیمارن شفایہِ کامل. اس لیے یہِ أکِس انسان سُنٛد دُعا سُہ گوٚژھ آسُن دُنیاہس خٲطرٕ تہِ تہٕ آخرتس خٲطرٕ تہِ. تہٕ اتھ منٛز یُس زن حدیث مُبارکن انٛدر پتہٕ لفظ چھِ آمٕتۍ تتھ منٛز چھُ کُنہِ جایہِ اللہُمَّ ربنا آتِنا فی الدُنیا حسنہ، کُنہِ جایہِ چھُ اللہُمَّ آتِنا فی الدُنیا حسنہ تہٕ قرآنِ کریٖمٕکۍ لفظ چھُ ربنا آتِنا فی الدُنیا حسنہ. یِمن ترٛٮ۪نوٕنی طریٖقن انٛدر چھُ یہِ دُعا کرُن صحیح. تہٕ خُلاصے کلام چھُ یی کہِ یہِ آیتِ کریٖمہ چھِ اَسہِ دُعاچہِ فضیٖلتس کُن تہِ اِشارٕ کران تہٕ مگر تمہِ کھۄتہٕ اہم دُعا کِس تعلیٖمہِ کُن اِشارٕ کران. دُعا منٛگُن تہِ چھُنہٕ انسانس یوٗہی، تتھ خٲطرٕ چھِ آداب و احکام یِم تٔمِس زاننٕچ چھِ ضروٗرت، بیٚیہِ عملاونٕچ ضروٗرت. بیٚیہِ چھِ آیتِ کریٖمہ رد کران تٔمِس انسانس پٮ۪ٹھ یُس زن دۄیو جہانو منٛز یعنی دُنیاچہِ زندگی یا آخرتچہِ زندگی منٛز دۄیو منٛز اکھ چھُ کران نظر انداز یا دۄشوے چھُ کران نظر انداز تہٕ ترک. تہٕ بیٚیہِ چھِ یہِ آیتِ کریٖمہ اَسہِ سمجھاوان یِہوٚے کہِ أسۍ گٔژھۍ آسٕنۍ دُشوٕنۍ دُنیاہن جمع کرن وٲلۍ، دُعاہس انٛدر تہِ محنتس انٛدر تہِ، یعنی دُنہِچ فِکر تہِ گٔژھ آسٕنۍ
तो आखरत फिक्र तस दुनिया खतर गोस दुआ रुच रुख आखरत खतर तोस दुआ रुच रुख दुनिया खतर रच मेहनत आखरत खतर तस रच मेहनत ये जमानस मज जिम्मेदारी सो शदीद ये कि करो दीन इस्लाम जन तालीमात जन दुश्मनी जहानन जमा करने तालीमात करो हाईलाइट करो आम तिकाज वनकस दुनिया मज बड़ जो तबकह लबन यमन मज तबकह सह जन दुनिया रद कर तरक कर आखरत परस्ती हज रहबानियत मतलब तालीम दिवान यस न इस्लामी तालीम तो ब्या जमात सो यस जन दीन तरक कर दुनिया परस्ती अंदर गर्क गसित इबाहियत यानी सब कुछ जायज है कि कायद तालीम दिवान मगर दीन इस्लाम हशनमा रब्बना आतिना फिद्दुनिया हसना व फिल आखिरति हसना वकिना अज़ाबन्नार करो रब्बस को यही दुआ रब्बना आतिना फिद्दुनिया हसना व फिल आखिरति हसना वकिना अज़ाबन्नार व आखिरु दअवाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।